को दे मन मैदान लागल बा मैदानवा कोले तन तारा ला रिचार्ज के लागल कब से झाड़ा लागल बने तो ये तनी तो कोरा तानी हाँ मुजराई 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 बढ़िया बा भगवानो खूब बढ़िया दिन करता रहो मुजराई बाप रे बाप का जाने कौन भोसरिया वाला आवता सारा गाछी में होग होग के एकदम गंदा कर देले बा ई तय कर हेलो अरे भी मैदान करतनी मैदान को लेवे तो डाल दे तनी रिचार्ज हैं अभी हम मैदान करतनी तो दूसरा से डलवा ले ले कोनी को पहुंचो तो डाल देला करे अच्छा रख रख तोर पहुंचो तो हमरा के पहले हग लेवे दे भोसरी वाला भेटा जे नु दिखाई दे दिहे नु तो मुंह पर धसोर के नाम मरनी नु तो हमरो नाम लोटना ना भोसरी वाला बताई हम 3 महीना खाली ना महीनी गाछी में फुलवाड़ी में तो कितना गंदा करके ध देले बड़न सो तो साला हम ना रही तो पूरा एकदम सारा एकदम नरक बना के ध दिहे सो बताओ हाँ भाई आम तो ठीक बुझाता अब फिर साल लेकिन नाम मुजराई हई सब फुलवारी हमार बिल्कुल ठीक बा हई सब गाछी ठीक बा हाँ अब फिर दान ना देहम अब फिर कौनो के ना देहम अब फिर आम में के हमरे खाए के तो गरियावे के कहता रहते हैं अभी हम हकते बानी आते कौन से डलवा ले ले रिचार्ज भोसरी आते कहता रहे कि गरियला हक्का है हम गरियाम ना रोक जो खाली मैदान फिर के तो आवतन तोरे के बतावतन भोसरी वाला हरी हां भोसरी वाला हां एही हगता रे तेही हां हगते ते हगले हमार बेटा कहां हो गेला हमार बेटा तो लैट्रिन में हो गेला हो गेला हमार सरसों में सब हग के लसार देले हमार बेटा हो गेले बा तो लैट्रिन में हो गेला का है तो हम अपना हो गए तो देखले बरते हमरा बेटा के होगो आय हम हो गए हमार लैट्रिन भर जाई तो हम गाछी में हो गए दिन भर हम घर ही हो गए गाछी में होगो हां भोसरी वाला हम पटक मार हो गए अरे बाप रे बाबू से कहा ताली सारा पीला हमरा के मारलो गाजी में चलो भोसरी वाला चलो हां सारा गाछी गंदा करके धलेले बा बताओ तो एकरे फेरा में हम घूमत हई बाप रे बाप चला आवत नहीं चला दुआरे पर पहुंचता नहीं हम चला भोसरी वाला गाछी खराब कर धले बा बेटी चोद लइका बा जय हो शंकर भगवान जय हो शंकर भगवान अरे हमरा छावला के केनहु देखी कि केनहु लागो नो करी हे प्रभु साला उठी 8 बजे जाई झाड़ा फिरे 9 बजे हे तुलसी माता हे शंकर भगवान सब दोगलन सके बियाह हो गइल हमरा लइके के कहिया बियाह हो हे शंकर भगवान हे तुलसी माता कल्याण करी मानन न कहियो पति या देखाव त अगरबत्ती तारा बहिन का मेहरार चोदो बाल बच्चा पैदा कइले बारू लफंडर आ देखाव त अगरबत्ती बाबू भोसरी वाला चबोरना के बाप हमरा के पटक के मरलक ह काहेला मरल खड़े ओकरा फुलवाड़िया में होगत रहनी त मरलक हटे अरे हमरा बाबू के कौन मुंह ढंग से मरल खड़े ओकर मुंह उखाड़ दी दोगा लगा के हैं नतिया के चोदल के भरुआ के कौन मरल कौन मरल जो भोरना के बाबू के हमारा है पूरा माटी झीटी कैसे मरले बा बताओ तो दोगा लगा काहे मरल खड़े का कइले वे फुलवाड़ी में हो गए ओकर लइके उ दूसरा के खेत में ना जाला आगे दोगला के जामल के नतिया के चोदल है ओकर मुंह उखाड़ ले मुंह फेटा दी तो दोगला बा हैं तो मारी ना ते दूसरा के खेत में काहे गइले झाड़ा फिरे ओकर लइके दूसरा के खेत में ना जाला ओकर त बुझाता कि घर में हो गेला मुछ तना के बेटा सारा एक कट्ठा के सरसों हमर जियान को देलौ तो हो के ना कमाही को देलौ तो ओकर लइके ना बतु हमरा खेतवा में नतिया के चोदल के दोगलावा के चुपचाप अस्थिर रह ओकरा फुलवारी में झाड़ा फिरे जइहे मत काहे ना जाई 77 हाली जाई
बेटी चोद बाकल। बाबू यदि तू हमार असली दू बाप के बेटा हक बनू ओ भोसरिया लगे गांव में लाठी घुसा घुसा के मरब। हाँ सब ठीक कहता। रे भोसड़ी वाला हम दू बाप के बेटा है रे। ना बाबू तू एके बाप के बेटा हव, मुंह से निकल गइला। तो सुन ले ललू रे एकरे बियाह करे कहत रे। तो कोनो झूठ कहता का हमर लइका बा? अगर जे हमार असली मरद होखबा नु तो नतिया का चोदल के गाल फाड़ के लीब, ओकर खून से हम अपन गेस्ट होए, तबे हमारा लइका के मार के बदला सोधी। चुप भोसड़ी चुप। देखा महाभारत के द्वारपति हईस कि 5 गो भाता रखले बारे आउ दुशासन कि ओकर छाती फाड़ के ले तते केस धोबे। ते भोसड़ी वाला ओकरा फुलवारी में काहे झाड़ा फिरे करले हो? हो हमरा लइका के डांटो मत होई हो, मार के नाम पर गाल फटत तार। हैं नहीं रे हम जान गइनी ई हमार असली बाप ना हो। चुप तो गला हम नु जानतनी ये तोर असली बाप हमन। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बाबू घास लेके आ गई नी। अब बड़ा हाला गुला सुनात लख का भइल हइए करल हन कुटम दुआरा हो गे अइल हन धोआ के। अरे तोरा अपना खेत में जगह है ना मिलल अपन बाथरूम बा उन्हें का करे करले ह नेवता करे। बाथरूम में हो गेम तो बाथरूम भर जाई कि ना? आय आता ना तोरा चिंता बा बाथरूम भरे के। आ बाबू ई ओकरा गाछी में काहे लगा रलख जब जानत है कि उ राक्षस के खानदान हो सब गान मारावे करल हन। चुप तो गला चुप। रे तोर बाबू एके पानी के धोल बारस। और पानी का जो बंटी है जो ले हो